राम राम सा। तो आज आपने विनायक जी महाराज की एक छोटी कहानी सुनाऊं। हर कहानी कथा सुन और विनायक जी महाराज की कहानी कथा जरूरी सुननी चाहिए। क्यों? विनायक जी महाराज रिद्धि सिद्धि विनायक जी ने पूजे तो वांगे घर के में कोई कमी ही नहीं रहा करे। हर काम काज, ब्याव शादी, हर काम काज हुए नी, विनायक जी महाराज ने पहला मनावना चाहिए। तो कई एक समय सखियों सहेलियों तालाब माथे जावती ही और आपके विनायक जी महाराज का इकावना करती। तो विनायक जी महाराज के इकावना करती, जिना बे तालाब के मो सरवर भरती, पानी भरती, मतलब तोंबेड़ा भरती, जिना बे बातों कहती के भाई मारे तमे चैत रो महीनो है और विनायक जी महाराज का इकावना करो, हर कहानी कथा के, और मैं तो विनायक जी की कहानी कहया करूं। तो वा यूं करते करते के हुयो के बी तालाब के मो एक डेडरो और डेडरी रेवता, मेंढक और मेंढकनी। तो वा बन मेंढकनी कह्यो आपके धणी ने, डेडरे ने, के ए डेडरा, के हाँ, मैं भी बायों बहनों आवे, ए के मैं तो विनायक जी महाराज की कहानी कहूँ और मैं तो इकावना करूँ। मैं भी के मतलब विनायक जी महाराज की इकावना करूं और कहानी कथा कहूं, बातों कहूं। तो वा डेडरे कह्यो के करुड़ा है, तो के बे तो बींद विनायक का कहानियों कहवे, तो के थारे बींद विनायक तो मैं ही हूं, के दूजो कोण ही कोनी के। तो वा यूं करन डेडरो के थोड़ो कुसमात घणो, डेडरो के बा आपके मन में विनायक जी ने सिंवरती, कुण? डेडरी। तो डेडरो तळाब में बैठो करे टरू टरू, टरू टरू। तो बा डेडरी कहती बीने थोड़ा चुप रो, मने विनायक जी की कहानी कहवण दो। कहानी छोटी है, पण थे मने कहवण दो। तो डेडरो के करतो, बिंगे बात के मो डिस्टर्ब करतो, विनायक जी कहानी कथा कहवण नी देतो। और बिंगे मन में, डेडरी के विनायक जी की मन में भावना है के मस विनायक जी की कहानी कथा कहनी। तो डेडरो बा बिंगे डिस्टर्ब करतो, ड्रियूं ड्रियूं, ड्रियूं ड्रियूं। थाने ठा ई है, डेडरो तो हमेशा बोले जिने बो ढबे कोनी, कोई काकरो फेंके, कोई भाटो फेंके, कोई बिन तड़िया हूं कूटे, पण बो आपका लखण तो करिए बिनो मरियो कोरन, आगो जा निकारी, ड्रियूं ड्रियूं, ड्रियूं ड्रियूं। तो यूं करते करते जिते ने के हुयो, दूजोड़े दिन बायों बहनों पानी ने आई, पानी ने आई जिने के करियो, वो तळाब के मो भरियो घड़ोलियो, तो डेडरो अन डेडरी बी घड़ोली के मो मटके में हाथे हाल गई। हाथे हाली, उई तो वैसे ही पानी छाणन, मतलब कोई काम लिया करे, बा बायों बहनों के गायों के बंटो चारणो हो, तो बो पानी अणछाणियो हो जको बो भी आपके बंटाले देगड़े में कूड़ दियो। बंटाले देगड़े में कूड़ियो, तो हमें डेडरो डेडरी भी देगड़े में उने दौड़े, उने दौड़े, उने दौड़े, उने दौड़े। जिते ने डेडरे कह्यो, ए डेडरी, तू कहवती नी, हूँ विनायक जी महाराज ने धाऊं और विनायक जी महाराज की कहानी कथा कहूँ। आज थारा विनायक जी कुने गया? तो डेडरी पाछो कह्यो, जिन्ना तो मैं थाने कह्यो नी, थे चुपचाप बैठा रो, मने विनायक जी महाराज की कहानी कथा कहवण दो। थे विनायक जी महाराज की कहानी कथा ही को कहवण दीनी, आज तप लाग्यो, हमें थाने विनायक जी महाराज याद आया है। जिन्ना तो हूँ कहवती, जिन्ना थे चुप रहवता कोनी, ड्रियूं ड्रियूं, ड्रियूं ड्रियूं, ढबता ही कोनी। हमें बैठा रो, वो हो रहा, हमें तप लागे, ए हिजो दे इनवा। तो वा यूं कर, पछे वा बन्या, डेडरी ही जकी विनायक जी महाराज ने तन मन हूं आपके याद करिया, हे विनायक जी महाराज, बन डेडरे ने कह्यो, थे भी याद करो। पछे वे दोनों ही डेडरो और डेडरी विनायक जी महाराज ने तन मन हूं याद करिया, हे विनायक जी महाराज, मैं कदे ही नी आपरो गुण भूलूं, हर काम काज हूं आपने पहला सिंवरूं, पण मारो आज ओ तप हटावो, कीकरी कीकरी कर मारे माथो आ दुबदिया मिटावो। दोनों ही आपके तन मन हूं, मतलब विनायक जी महाराज ने याद करिया। विनायक जी महाराज ने याद करिया, तो बा पाछी, मतलब बंटो हिजोण वाली बाई I, तो बण आजकल तो गैस घणाई है, कुण बंटा चाड़े। पहला कई है बण विनायक जी महाराज तो रूठ गया भाई बाई माथे, मतलब डेडरे डेडरी ने भाई आग में जला दे इन वास्ते। विनायक जी रूठा और लकड़ी टूटी, मतलब बा लकड़ी भोंग और चूल्हे में घालन वारू। विनायक जी रूठा, लकड़ी टूटी, होंडी फूटी और डेडरो डेडरी पाछा तालाब में गया परा। तो आ ही कहानी विनायक जी महाराज की। गजानन जी महाराज ने धावे तो कदी आपां माथे आंच नी आवे। तो बा डेडरे डेडरी विनायक जी महाराज ने धाया, जिना बा होंडी फूटी और दौड़न पाछा तालाब में बड़ गया। तो आ कहानी छोटी है, पण बायों बहनों, हर कहानी सुन और विनायक जी महाराज की कहानी जरूर सुननी चाहिए। बोलिए विनायक जी महाराज की जय हो।